सखी समधी के देखो ना मोछिए केते केते बात गाड़ी सुना दिहला समधी जी के। ए जी समधी जी के मोछिया कमाल कोइले बा। ए जी समधी जी के मोछिया कमाल कोइले बा। हमारा अंगना में झाड़ू के काम कोइले बा। हमारा अंगना में झाड़ू के काम कोइले बा। ए जी समधी के गोलिया कमाल कोइले बा। ए जी समधी के गोलिया कमाल कोइले बा। हमारा किचन में टमाटर के काम कोइले बा। हमारा किचन में टमाटर के काम कोइले बा। चलो सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन नहीं दबाओ, जल्दी दबाओ फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।